जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर बहुत ही बढ़िया रेसिपी लेके आए हूँ। जी हाँ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में तो अनेक प्रकार के भाजी पाए जाथे, जैसे कि आप मन ला पता है, ओमे से एक ठन है पोई भाजी। जी हाँ संगवारी हो, आज मैं आप मन बर पोई भाजी के रेसिपी लेके आए हूँ, जेला बनाना है बहुत ही आसान, खाए में है बहुत ही स्वादिष्ट, संगे में सेहत के लिए भी लाभदायक। त चलो संगवारी हो, आज के रेसिपी ला बनाना शुरू करथन। बनाए ला शुरू करे से पहिली मैं आप मन के परिचय करा देथंव पोई भाजी से। ये दिखथे कइसे, है ना, बहुत झन मन जानत होही, बहुत झन मन नहीं जानत होही। त चलो पहिली मैं आप मन ला दिखा देथंव, ओकर बाद एला कइसे बनाना है, ये ला मैं दिखाहूँ। उम्मीद है वीडियो आप मन ला पसंद आही, त आप मन लाइक कर दुहू, शेयर कर दुहू, ज़्यादा से ज़्यादा जो भी नवा चैनल में सब्सक्राइब करके जाहू। त ए देखव संगवारी हो, पोई के भाजी कुछ ऐसे दिखथे। पर हाँ, आप मन ला मैं एक बात बता देंव, पोई के भाजी हा दो प्रकार के होथे। दो प्रकार के कइसे? ये आय लाल डंठल वाले पोई के भाजी, अउ आथे संगवारी हो हरियर डंठल वाले पोई के भाजी। ओ ह एकरा नइ हे, त मैं आप मन ला नइ दिखा पाएंव। अधिकतर ओला ही सब ह जानथे, पर ये लाल डंठल वाले भी पाए जाथे। एमे एक ठन फर होथे संगवारी हो, जे कि बहुत ही सुंदर रंग रंग जइसे दिखथे। अउ अधिकतर हमन ह जब छोटे छोटे रहन, त हमर बाड़ी म होए ना, त हमन ह ओला आलता के रूप में अपन पैर म रंगान, रंग के रूप में, जब भी कोई चित्र बनान, त कापी म रंगान। त एकर से आप मन भी समझ गे हो शायद कि ए कोन भाजी हरे, है ना, जेमे फर होथे, बहुत सुंदर बैगनी बैगनी असन दिखथे, लाल लाल असन, अच्छा लगथे देखे म। अउ ए देख सकथो संगवारी हो, एकर पत्ता कुछ ऐसे होथे। आयरन के गुण से भरपूर संगवारी हो, खाए में स्वादिष्ट, सेहत के लिए बहुत ही फायदेमंद। पालक से कम नहीं है भाजी के स्वाद ह, अउ नहीं एकर पौष्टिक तत्व ह। देख सकथो, एला हमन ह पत्ता पत्ता ला तोड़ लेथन। बहुत झन मन ह एकर डंठल के भी साग बनाथे संगवारी हो, भाजी में एकर डंठल ला भी डाले जा सकथे। पोई साग के बहुत सारा रेसिपी बनथे संगवारी हो। आज मैं ह पहिली रेसिपी अपन चैनल में डालत हव, पोई अउ आलू के साग। एकर बाद संगवारी हो, मैं आप मन ला एकर बहुत से रेसिपी दूहूँ, जैसे एकर भजिया होगे, एकर कोफ्ता होगे, अउ एकर बहुत सारा रेसिपी आप मन ला मैं दूहूँ चना दाल के संग मा भी। त एकर बर मोर चैनल ला आप मन सब्सक्राइब कर लेव। त एकर हमन भाजी ला बढ़िया से तोड़ लेहन संगवारी हो, देख सकथव आप मन ह कइसे एकदम पान पान ला, बहुत ही बढ़िया चिकना चिकना एकर पत्ता दिखथे। अउ एह थोड़ा लिरबुटहा घलोक होथे संगवारी हो, जब एला धोहू ना त हाथ में ना लार लार जइसे लगही आप मन ला। त चलो एला मैं दो से तीन पानी धो लेथंव। मैं ह पोई के साग ला बढ़िया से धो के काट ले हव संगवारी हो। ए करा चूल्हा म आगी धरा दे हव, कड़ाही चढ़ा दे हव। कड़ाही म मैं ह डालहूँ तेल। त ए देखो संगवारी हो, बढ़िया से आगी धरत हे, जइसे गरम होही वइसे मैं ह तेल डाल दूहूँ। त ए करा बहुत ज़्यादा तेल के इस्तेमाल नइ करना हे। ए करा संगवारी हो, हमर तेल ह जइसे गरम होही ना, मैं ह ए साग ला बनात हव आलू सन। आलू सन बहुत बढ़िया लगथे संगवारी हो, पर हाँ, एक बात के ध्यान रखो, आप मन पोई साग अउ आलू बनात हो त आलू के मात्रा कम रखो। बहुत ज़्यादा अगर रख दो आप मन आलू के मात्रा त अच्छा नहीं लगही। पोई के मात्रा ज़्यादा होना चाहिए, आलू के मात्रा कम होना चाहिए। ए करा तेल में आलू ला डाल दे हव अउ बढ़िया से लाल के होत ला आलू ला तल के निकाल लूँ। जी हाँ संगवारी हो, सबसे पहिली हमला आलू ला तल के निकालना हे। ये देखो, अच्छा से लाल हो गए हे ना आलू ह। अब मैं एला तल के निकाल ले हव। अब एमे मैं ह चटकाहूँ संगवारी हो थोड़ा से राई सरसों, बहुत ही बढ़िया स्वाद आही। थोड़ा से डालहूँ, ज़्यादा नहीं, एकदम कम। अउ एकदम अच्छा से सरसों ला फूटन देना हे। ओकर बाद बाकी के हमला फोरन ला डालना हे। जैसे कि फोरन में होगे संगवारी हो, भाजी में लहसुन के फोरन बिकट मिठाथे, त मैं एमे लहसुन डालहूँ। लहसुन ला मैं काट ले हव दो टुकड़ा म। सूखा खड़ा मिर्ची जरूर से डालव आप मन ह, मिर्चा आप मन ह अपन हिसाब से कम ज़्यादा कर सकथव। एकरा बढ़िया से एला चटकन देना हे, यानी कि एकर कलर ला बदलन देना हे। वैसे मैं एमे बाकी के चीज़ ला डालहूँ। एमे आप मन ह प्याज के इस्तेमाल भी कर सकथव संगवारी हो, पर मैं ह ए भाजी म प्याज नइ डाले हव। त देखो संगवारी हो, बढ़िया से एहा एकर कलर हर बदलत हवे। ये देख सकथव संगवारी हो, जैसे थोड़ा से एकर रंग ह बदलिस हे, मैं एमा डाल दे हव हरियर मिर्ची। दू ठन हरियर मिर्ची ला बीच से काट दे रहे हव, देख सकथव आप मन ह छोटे छोटे। त बस ऐसे ही हमला एला चलाते रहना अच्छा से। अउ पोई के भाजी ला मैं ह बहुत ज़्यादा बारीक नइ काटे हव संगवारी हो, कम से कम दू दू तीन तीन टुकड़ा करे हव एक ठन भाजी के, बस ऐसे ही हमला चाहिए। एकरा हमर मसाला ह, फोरन ह अच्छा से भुंजा जही ना, फिर एमे हमन ह भाजी ला डाल देबो। त देखो संगवारी हो, बढ़िया से कलर बदल गे हे, लहसुन भी एकदम अच्छा से ललिया गे हे। अउ भाजी ला धो के ना मैं छन्नी म रख दे रहे हव, ताकि एकर पानी अच्छा से निथर जाए, अउ ओकर बाद भाजी ला डालन के। त चलो अब भाजी ला डाल देथन। ये देख सकथव संगवारी हो, एकरा मैं भाजी ला डाल देथव। देख सकथव आप मन ह, बहुत बारीक बारीक नइ काटे हव, मोटा मोटा भी नइ रखे हव, ठीक ठाक काट ले हव, है ना। त बहुत ऐसे ही सौगी पत्ता के भी बहुत झन मन सब्जी बनाथे, पर थोड़ा अगर काट दूँ ना त ज़्यादा अच्छा रही, त मैं एकरा काट दे हव। त ये देखो संगवारी हो, अभी एला हमला एकदम से नइ खोना हे, काबर कि भाजी शुरुआत में ज़्यादा रहिथे, थोड़ा देर एला बढ़िया से होन देना है, ओकर बाद खोना है, ताकि हमर भाजी ह पच जही अउ कम हो जही। भाजी दिखथे तो अब्बड़ अकन, पर जब एह पकथे ना संगवारी हो, त होथे एक कनक। पोई के भाजी के पत्ता एकदम चिकना चिकना होथे संगवारी हो, बहुत सुंदर दिखथे, पालक के पत्ता जैसे मोटा होथे। त एकरा कुछ मिनट बाद में खोवत हव संगवारी हो, देख सकत हव आप मन ह, एकर जो मात्रा है कम हो गे हवय, एमे पानी छोड़त हे। पोई के साग म आप मन ला अलग से पानी डाले के जरूरत नइ हे संगवारी हो, ये ह अपनेच पानी म पक जथे, काबर के एकर अंदर पानी पाए जाथे अच्छा से, त बहुत अच्छा से पानी छोड़थे, अउ नमक डाले से भी पानी अच्छा से छोड़थे, त एह पक जथे। त ये देखो संगवारी हो, लगभग मैं 5 से 7 मिनट तक एला चला हव, ये ह बढ़िया से हो गे हे। त अब मैं एमे डालहूँ टमाटर। भाजी ला तिरिया दे हव, ओकर बाद मैं एमे टमाटर डालत हव। टमाटर डाले के बाद म एला बढ़िया से हमला ढाक देना हे। ये देखव आप मन ह, कइसे मैं एला ढाक दे हव, बिल्कुल ऐसे। एकर बाद जेन आलू हम ह तल के निकाले हन ना शुरुआत में, ओला डालना हे। आलू ला तल के निकाल के ही डालना हे संगवारी हो। अगर ऐसे एक साथ अगर पकाहू ना, त आलू बहुत ज़्यादा घोर जही अउ अच्छा नहीं लगही। त ये देखव, आलू ला मैं ऊपर म डाल दे हव। अब एमे डालना हे हमला बाकी के मसाला, जैसे कि होगे स्वाद के हिसाब से नमक। त एकरा मैं स्वाद के हिसाब से नमक डाल देथव, जतका भी हमन ला पसंद हे, जतका भी हमन खाथन ओकर हिसाब से आप मन अपन स्वाद के हिसाब से डाल सकथव। थोड़ा से हल्दी पाउडर, बहुत ज़्यादा नहीं, थोड़ा से हल्दी पाउडर। अउ अगर आप मन डालना चाहो त लाल मिर्ची के पाउडर डाल सकथव, नहीं त ज़्यादा तीखा पसंद हे तब, अउ नहीं पसंद हे त झन डालो। एकरा धनिया पाउडर डाले हव थोड़ा से अउ स्वाद बर, अउ एला बस मैं ह 2 से 3 मिनट तक होन दे हव, ओकर बाद मैं एला खो दे हव। हाँ, एक बात के अउ आप मन ला ध्यान रखना हे, मैं पूरा भाजी ला आप मन देखे हो बिना ढाके पका हव। जी हाँ संगवारी हो, अगर आप मन ये भाजी ला ढाकहू त बहुत ज़्यादा पानी छोड़ दिही, अउ बहुत ज़्यादा पानी छोड़ही ना, त ओला पकाए में भी उतना ही समय लगही, अउ आपके ईंधन के भी बहुत ज़्यादा खपत होही। तब मैं ह संगवारी हो एला बिना ढाके बढ़िया से पका हव। एकर से हमर भाजी में पानी के मात्रा भी बहुत कम रहिस हे, अउ बहुत जल्दी पक भी गे, देख सकथव आप मन ह, अउ पानी सूख भी गे। फिर भी से बहुत सारा पानी एमे छोड़ दे रहिस हे। अब ये भाजी ला संगवारी हो पानी के सुखात ला हमला पकाना हे। देख सकथव आप मन ह, जब मसाला के साथ एला मैं चलाते हुए मोला कम से कम 7 से 8 मिनट हो गे, ओकर बाद हमर भाजी एकदम बन के तैयार हे। त चलो संगवारी हो, एला मैं ह अब उतार लेथव। ते देखो संगवारी हो, मैं प्लेट म आप मन ला निकाल के दिखात हव। एकर पराठा भी बनाए जा सकथे, एकर काफ़ी सारा रेसिपी बनाए जा सकथे संगवारी हो, जे कि खाए में भी बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगही। आगे मैं आप मन ला दूहूँ एकर बहुत सारा रेसिपी। त अउ आगे आप मन ला मोर ऐसी रेसिपी देखना है त चैनल ला सब्सक्राइब कर लेव। वीडियो अगर पसंद आइस होही त ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, लाइक करो संगवारी हो। एला आप मन ह टमाटर चटनी के साथ खा सकथो, भात के संग बहुत बढ़िया लगथे, काबर कि हमर छत्तीसगढ़ के मन तो भाजी ला बासी या भात के संग म ही खाथे, है ना। त कइसे लगिस संगवारी हो आप मन ला मोर आज के रेसिपी ह, नीचे कमेंट बॉक्स म लिख के बताओ। उम्मीद हे पसंद आइस होही, त ज़्यादा से ज़्यादा एला बगराओ संगवारी हो, ताकि हमर छत्तीसगढ़ के भाजी में से एक भाजी अउ बहुत ही प्रसिद्ध भाजी ये भी आगे जा सके अउ एला भी लोगन मन ह जान सके कि हमर छत्तीसगढ़ में ये भी भाजी होथे पोई भाजी अउ ये बनथे कइसे। त जरूर से आप मन शेयर कर दो संगी हो, जो भी नवा हे चैनल में सब्सक्राइब करके जाओ। त चलो संगवारी हो, मिलथों आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर नमस्कार।